आज ले आप लोग के पता ना होई कि हम का करीला, तो आज आप लोग के हम बताओ तन कि हम करीला का। हम जो है ई वीडियो बनौला के बाद, गाना गावला के बाद, शॉर्ट फिल्म बनौला के बाद है हम मुख्य धंधा हमार हम मकान ढालल है, कुल हमार जड़ जुगाड़ है, एकरे से हम मकान ढालीला। ढलाई सेटरिंग से लेके ढलाई तक हमार ठेका होला। लेकिन महंगाई के ज़माना में परिवार नहीं चल पावत, श्रीमती जी का रोज़ तना सुने के बाटे, तो आज हम जो है अइनी हाँ एक जगह टेम्पू खरीदे। आप लोग के देखाओ तनी कि 3-4 गो टेम्पू बा। हम सोचा तनी कि बाटे तुम 3-4-5 गो टेम्पू लेके चलवाई, एकरा से कुछ बेनिफिट हो जाई। आप लोग के देखी जा, एगो टेम्पू है हेने बा, दूसर का टेम्पू हेने बा, तीसर का टेम्पू हेने बा। एकर दाम बाटे 2.5 लाख रुपया। एकरा ले मालिक से अभी बात नहीं किया, टेलीफोन कैली हम, हेहू का कन्फर्मे हो गइल बा। साइल हम प्रयास करो तनी कि 2-3 गो लेके रोड पर चलाल जाओ, ताकि ई जवन रोज़ का ताना सुने के बाटे कम से कम एकरा से मुक्ति मिल जाओ, 10 पैसा कौड़ी